मगर नया जमाना नया दुल्हन अकेले सास ससुर ना हमें दुल्हनिया कैसे घुघुट उठा के पायल बजा के देवरन के बुलाए ले जिया हो जंगली दादा गाड़ी व्यवस्था कैले हवा तो कैसे तुहार दुल्हनिया जाई दुलिया कहार लेके अइले वाह भाई दुल्हन है बगल आ जा आ तू पहलवान गौना करौला है तनी गौने के खुशहाली सबके दिखावा और है इतना मने आकी बाकी हमें जे भाई 2-4-5 रुपया तुहे ना खियौले 2-4 से आटा चावल कैसे सब मंगेबा सबसे इहो बतावा है दिखाओ सजनी पेट फैला देना हम कपड़ा कहानी इनके समाप्त है अंतिम सीन है दोनों प्राणी अपने में कैसे मोहब्बत करे बोलो बोलो यहाँ ध्यान करा धान खैले ध्यान लगल बा देखा भाई दोनों जनी के लीला समाप्त है छोटे को राम राम बड़े को नमस्कार है एक गरीब का खेल खत्म है सबे जनी 3 बोला अपने अपने घरे जइया जौन सफरी किलो 2 किलो इन्हों सबके खिया और जाए वालन के नंबर हो 1 2 और 3 सबे जनी हनुमान जी से जरूर आशीर्वाद लिया गल्ला जा सबे जनी तनी भेजवा यो हार गेल भैया 10 मिनट बाद 10 मिनट बाद पूरा घीचम कुल हवे सर 10 मिनट बाद कहां से तगड़ा सीन जमा लिया अब का होई करे 10 मिनट से हंसा तो सर जनी कहा तुम्हें आई की कफनिया टाइम देख लिया हां मेरा नहीं मतलब बा देखा हो भैया लोगन इनके मेहरारू मतलब बना लगा था जिंदगी भर रणगे जीवा का ये अपना बनाइए अल्लाह खाली देखा हो बाउल इते गइलिन पूरा अरे तो बड़ी निक दुल्हन रहल काका गांव भर के चुगली अकेले करे ला जौन चालू है भाई कहानी अनाप शनाप में बका देखा ये पंचो लोग कहेला जिंदा पे कपड़ा मर गईले के बाद कफन समझा सबे मनई कहल मनई नहीं समझे नहीं आज के युग में बाप पे कहल बेटा पेड़े के रवैया डारी के पुदवैया आज है देखा मनई के बस में भैया जिंदा से मुर्दा बा काहे है पे जा दुल्हन आगा जइया पाछा बढ़ैया गांव भर के भला मनैया हाँ ये दादा बना ए वाह पूरा